होता। मनोज सहनी पुरस्कार देनी हमरा हजारों हजार रुपया के बंदन अभिनंदन स्वागत बा। ई देखिए ऐसा सोहर बा, सोहर में मोहर लुटावल जाला। उ बबुनी के होखे पर जेकरा जेकरा मन में खुशी होखे उ 10 20 50 2000 5000 लुटाई। कैसे तो कहां से आवेला पियरिया पियरिया लागल झाल रहे। पियरिया लागल झाल रहे। एलना कहां से एलना कहां से आवेला सिंघोरबा सिंघोरबा भरल से नूर रहे। एलना कहां से आवेला सिंघोरबा सिंघोरबा भरल से नूर रहे। हेलो बउआ के मौसी चाची दादी ममानी ममानी सब कहाँ के मौसी उसी सब सूत गल खे सब सूत गल खे। है भैया है एक लोटा पानी लेके जा उठावा सबके न तो है इतना खर्चा कैला के कोनो फायदा ना। बोल दो ए बउआ के मौसी बोला ना। हे झिरे बउआ के चाची हे झिरखनी बहू ए बउआ के मम्मी तनी उठ न तो लगन धली। बाप रे बाप इतना इतना लेदारी गाँव में तब इतना सुर से बोलने है बाप रे। हम ढोड़वा गए हैं गोल पॉइंट। हाय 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 हेलो तो सबसे पहले आप बोहनी कीजिए सोहर पर। हाँ निकाली 500 निकालिए। हेलो दी 500 लिकम घोटा देवो न देवो पैसा सोहर के मतलब का कि कम से कम मछली चावल के भोज भइल इतना खुशी से कीर्तन भइल। का जी हाँ जी तो कम से कम 51 लोग के जुटावल जाती सोहर में। तालिया तालिया तो कहां से आवेला पियरिया पियरिया लागल झाल रहे। कहां से आवेला पियरिया पियरिया लागल झाल रहे। एलना कहां से आवेला सिंघोरबा सिंघोरबा भरल
आवेला सिंहराबा सिंहराबा से जुग जुग जिया सोला लाडवा भवनवा के भाग जागल हो जुग जुग